संगवारी हो, ये देख सकत हो, हमर सामने फनामा है, वैसे आप मन नाराज झन हो, यहू नाराज नहीं हो, काबर कि एकर कैरेक्टर है, इसलिए नाम से, फनामा के नाम से फेमस है। और आप मन इंस्टाग्राम में जो सुनथो ना, दू झन टूरा टूरी मन बहुत कभू कभू प्यार के गोठ, कभी अउ कुछ कहीं, अरे तोर घर में तोर भाई है, ऐसे ऐसे बोलत रहिसे, वो दुनियादारी बहुत सारा जो कॉमेडी वाले हैं ना, वो सब मन आवाज़ है, इंखरे हरय। तो आज ये मन फिल्म देखे बर आए हैं, कौन सा पिक्चर? तही मोर सोना। और साथ में पिंकी साहू, ये तो फिल्म हवय, एकर लास्ट में, एकर पहली जो हमन इंटरव्यू ले रहे थे, मैं डाले था, तो दोनों जन से गोठियाबो। और साथ ही साथ दर्शक मन जो अभी तक नहीं देखे, ओमन ला का कुछ अपील करही, मन फिल्म देखे। सबले पहले आपके स्वागत है। तो जय जोहार संगवारी हो, मोर नाम है भूमि साहू, जेला आप मन फनामा के नाम से जानता हो। त पिक्चर ह तो अच्छा लगिस हवय, देखे सस्पेंस मूवी है, त बहुत ज़्यादा ही अच्छा लगिस हवय। त आप मन से गुजारिश ये हवय कि आप मन आवव, देखव, अउ पिक्चर ला देखे एकदम उतावला रहिन गा, काबर कि अब फनामा आहे तो सुखड़ू भी आहे करके, ठीक है, लेकिन सुखड़ू ह मोला धोखा दे दिस ना। हर टाइम इसने करथे, मोला अकेला भेज के खुद नहीं आय, चल मैं आत हूँ करके, हमेशा वो शूटिंग में गे हवय। वो नहीं आइसे, राकेश नहीं आइसे, साथ में पिंकी आइस हवय, हम दोनों कोई आए हवन। एकर भी कैरेक्टर है, मस्त छोटे से अच्छा लगिस हवय, बहुत अच्छा लगिस। तो आप मन से ये गुजारिश करना चाहूँ कि आप मन आओ ज़्यादा से ज़्यादा संख्या में और हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला बढ़ावा दो। अच्छा, जैसे बोलिस ना सुखड़ू नहीं आय करके, सुखड़ू के नाम मैं बताना चाहता हूँ, लोकेश साहू नाम है, जो कि एकर साथ में काम करते हैं वो भी, तब वही नहीं आया, सुखड़ू में कंफ्यूजन झन हो। जी, आप का कहना चाहो? सबले पहले बधाई हो अपना ये फिल्म लग के। बहुत बहुत धन्यवाद। बहुत खुश हूँ, मोर पहली फिल्म आ चुके फाइनली, तही मोर सोना। कहाँ है सोना मन, कहाँ है? बने नहीं, ये तो मोर बहनी सोना। अच्छा, यही सोना है। सीजी क्वीन सोना। सीजी क्वीन सोना। अच्छा। हाँ, यही मोर सोना है। तही मोर सोना। हाँ। फाइनली एकरे इंतजार रहिसे, तही मोर सोना के। एकरे इंतजार ही, सब यही बिचारी धर के मोर यहाँ तक लइसे। तो ई बीच में दोनों जन के का डायलॉग हो जाए दर्शक मन बर? हाँ यार। अगर फिल्म से रिलेटेड हो। हाँ यार, बोलना यार, रगड़ी। हमर मन के कैरेक्टर भी रहिस भाई, सुखड़ू, रगड़ी फदामा करके, हाँ। जो कि हमर यूट्यूब में हवे, फैमिली प्रोडक्शन में, तो देखो, बहुत मजा आई। हमन दोनों कोई सौतन बने हवन, बहन एक बार झगड़ा होके दिखा दे तो थोड़ा सा। कैसे मोर डौका तोला उठ उठा के भाग भुगा के नाने का, ते मोर घर में आए और पूरा धरे पकड़ के अपन मइके में लेके जोर के जावत हवस ते। त तोर का फिराक हे, तोर चीज तो नहीं खातन। त काकर चीज ला लेगत हस? तोर डौका है का? पहली तो मोरे डौका रहिस ना। तोर रहिस त कैसे मोर तो हो गया? हैं? नहीं कैसे समझ। रगड़ी जब देखबे तब मोरे तो ए रहिस हमर चैनल के फैमिली प्रोडक्शन के, जेमा सुखड़ू फदामा नाम से अगर सर्च मारो हमर वीडियो मिलही, जेमा हमर सौतन बने रहिस रगड़ी करके। और हमन हा कैमरा के आगू में लड़थन गा, पाछू नहीं लड़न। सग्गे दोनों बहनी है और घर में दोनों जन एक थारी में खाथे मन हा। तो ऐसने है कुछ कहानी इंखर मन के, मतलब सोशल मीडिया में आप मन फॉलो कर सकत हो। और ये फिल्म ला आके आप मन देखो, तही मोर सोना। तो एक चीज और बोलना चाहूँ, जैसे कि भैया बताइस हवे हमर मन के आवाज हा, तो ओकर क्रेडिट तो हमन ला ज्यादा नहीं मिला, तो मैं वीडियो के माध्यम से बोलना चाहूँ, वो आवाज हा कुंदन साहू और मोर रहिथे सीजी क्वीन सोना के। तो मतलब बहुत झन हमर आवाज में क्रेडिट मतलब ना कोई दूसरा मन आईडी में डाल देथे ना, तो पता नहीं चले कि वो हमर मन के वीडियो है करके। तो एकर माध्यम से मैं बताना चाहूँ कि वो सीजी क्वीन सोना मैं हरव, जे कि हमर मन के एक ठो डायलॉग ज्यादा वायरल हो रहिस हवे, टोनही वाला, जेमा मैं ओला पूछता हूँ, कैसे जानू, 3-4 दिन हो गए ते मोला फोन नहीं करे, तो मतलब गुस्सा हवस का जी से कहिके, तो वो बोलथे, अरे भैया, ते मोला फोन मत लगाया कर, तो पारा टूरा मन कहात रहिस, तो टोनही हो चुपे बड़ा। मैं कहे, कोन रोगहा किस नाम बता, पर मुर्दर रे कहाँ करके। तो जज वही है, नहीं सो रहा। ध्यान से देखो, यही वो सोना है और यही वो फदामा है और यही वो इंस्टाग्राम क्वीन टोनी है, यही वो टोनी है। संगवारी हो, आप मन से गुजारिश है कि मोर इंस्टाग्राम में मोर सीजी क्वीन सोना करके आईडी है, जेला आप मन सपोर्ट करो। और मोर चैनल है सुखड़ू फदामा वीलॉग, और हमर मन के बहुत सारा चैनल फैमिली प्रोडक्शन, जेमा मोर आप मन के कॉमेडी वीडियो देखे मिली, पारिवारिक वीडियो। तो आप मन से ये गुजारिश है, मोर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर दबा के करो। और जेला झूपे पर जाना होय ना तो संपर्क कर ले। हाँ, बिल्कुल कर सकते हो। वो दे, बैगा बुलाए कहीं। बैगा घलो आगू में खड़े हैं। बैगा घलो खड़े हैं। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ और चैनल सब्सक्राइब कर दो और ये वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करो। बहुत बहुत धन्यवाद भैया, इसने मौका दिया, धन्यवाद। जी, धन्यवाद, धन्यवाद।